हमारा खाली छोट कलाकार ए मंच पका ले ले। हां हमारा खातिर सौभाग्य के बात बा। और वो छोट बोले बनी करे जस भाई श्राद्ध पांच गो ब्राह्मणों खिया दे तो वो श्राद्धे हो। हां पटदार मिल के खाली वो श्राद्धे हो। हां लेकिन असल मायने में श्राद्ध किसे कहते हैं? किसे? उस मृत आत्मा के प्रति आप जो अपने दिल की श्रद्धा व्यक्त करते हैं उसी को श्राद्ध कहते हैं। हम ज्यादा कुछ कहब ना ना हाँ कहे कि सबसे छोट हम बनिए जितना कलाकार वालों हाइट और उम्र सब में हर चीज में बनी। हां सब का? चीजें में छोट कहाँ बने 12 नो कि गोइले अच्छा विजय सावरिया सावरिया ए सावरिया दुनिया माया के मेला बा एहिजा जे आइल बा हां बियाह होई एकर गारंटी नहीं खे। हां जन्म लेबो हां एकरो गारंटी नहीं खे। न न न लड़का होई हां एकरो गारंटी नहीं खे। लेकिन मुए के बा हां एकर जरूर गारंटी बा। हां होई जन बरता हां एक दिन बुता जाए। हां जन फरल बा हां एक दिन झड़ जाए। आज आइल बा हां एक न एक दिन जाही के बा। हम ना जाए कहे तू का कर भइए बा आइल बा से जाए कभी राजा रंग का फकीर एक सिंहासन चढ़ चले एक बने जंजीर। तू पैसा दे तेरा का मर दे। राजेश भाई असन प्रेमी हवे कि हमारा रामशंकर सिंह के दुगोला होत रहे सुशील वालों ये अपन प्रोग्राम बंद को के हमार गाना सुने खातिर 3 घंटा बैठ गइल। ये प्रेम भाई के भाई के होके के चाहिए का बबुआ तो काहे माया में अरे भुलाइल बार तोता हो। हम 12 नंबर वार्ड के प्रत्याशी बड़े सुशील बाबू। हाँ अच्छा नेताजी बारे हम तू बारो एक बार कलाकार लोग बहुत ज्यादा खड़ा होता लोग। हमरो जवान के दो चार जना मुखिया में खड़ा होता है का विजय बाबू। आई हमरा राहुल बाबू के तरफ से पुरस्कार बा। हां मालिक सुरेंद्र बाबू के दया दृष्टि में रहे। हां आई हमारे सार जितेंद्र जी के तरफ से पुरस्कार बा। राउर सार हां अच्छा तो सार का है ना माने बियाह भइल हुए सार बा केहू कहू अधो सार होला। फूल सार का मतलब उ ना होला कि फूले सार बियाह हो गइल तबे मतलब हो गइल। माने आधा सार माने बुझत हो त बुझ लिबो ना बुझबो तो बुझते हो काहे माया में भूलाई भारत का
अरे खोता छोड़ के जाए सुशील बाबू के माई यानी हमने के माता जी अब भैया तो बोल ये प्रेम सने हमरा बोल भैया के मम्मी यानी हमरो मम्मी बार बार बोल गया आशीर्वाद के कम न रहे ये महाराज छोट भाई भैया के छोट भाई भगवान से नंदन के देव दृष्टि बनल है आई हमरा जितेंद्र भाई तो पुरस्कार दा मालिक से निवेदन करो हित राम कि भगवान का के बढ़ोतरी करोस आ भीतर भीतर चढ़ोतरी करोस राजेश बाबू जितेंद्र के बढ़ोतरी करो हां हां आ भीतर भीतर चढ़ोतरी करो चढ़ोतरी बुझलो का 1 महीना फार्म भरो हां आ 9 महीना बाद रिजल्ट आवेला आई लक्ष्मी के तरफ से लक्ष्मी को पुरस्कार आएगा हां हां भैया का बहनोई के तरफ पुरस्कार है शरीर से जब प्राण निकल जाला भोर जैसा वो दिन इंसान के कौन गति होला इस सोचे वाली बात बा उड़ जाई सुगंधा अरे लौट के नचाती उड़ जाई सुगंधा लौट के नचाती लौट के नचाती हमारे भाई बंधु हमरा भैया के बहन यानी हमरो बहन के तरफ से पुरस्कार बा अरे हमारे भाई बंधु दीदी की तरफ से पुरस्कार बार बार प्रोग्रेस के कम न रहे उड़ जाए सुगना लौट के नचाती लौट के बंधु कतरिया चूड़ी फोड़ के अरे रोई है अलोता हो संदीप बाबू तिरिया चूड़ी फोड़ के रोई है अलोता अपन मेहरारू बिया हां अपन मेहरारू बिया ओकरो के कहल जाओ हां जिंदगी भर तरह के कमाई देले बारे तरह के सोना चांदी के गहना बनौले बारे
आ ओकरा के कहल जाओ हाँ। कि एक दिन अकेले एगो रूम में रहल लेके रहे के बा मोबाइल बारे पति तो चाहे मर्दो बारे तो कहल जाओ कि एक दिन मेहरारू के लेके रहे के रूम में तो केहू तैयार ना हो ना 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 कहीं के भूत हो जाई। अब देखल जाब ये कि जब सास मरेली नु तब पतो लोग के झगड़ा देखी लागे लो नौटंकी करे कोई आमा जी के साड़ी हो अम्मा जी साथे फेंक दो होई आमा जी के साड़ी हो अम्मा जी साथे फेंक दो आमा जी है बिछौना पर सुतत रहनी हो एकरो के फेंक दो आमा जी है खटिया पर सुतत रहनी हो एकरो के फेंक दो आमा जी के कान में तनी बड़का टॉप्स में मिल जाए चाहे नाक में के पाए नाक में पायल मिल जाए अलबक पक चुनहर आमा जी के कान में प्रेम तनी बड़का टॉप्स मिल जाए तो देखी छोटको करो वो लगिया अपन रोना धोना चालू कर आमा जी हो आमा जी अम्मा जी जब आमा जी मुँह लगनी नू तो कहनी के रे छोटा की रे सबसे बेसी तेही सेवा कोइले बारे आ मुँह नू आ जब तक ते हमर टॉप्सवा कान में के ना पहनाबे तो हमरा आत्मा के शांति ना मिली। अच्छा ई बताई कि खटिया बिछौना में सब में छूत बा आमा जी के गहनवा में छूत नहीं खे धन हरे हिंदू रीति रिवाज। सुशील भाई के